सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हिंदी के जानल मानल साहित्यकार बिहार के अनामिका के बच्छर 2020 लेल भेटायल साहित्य अकादमी पुरस्कार। उनकरा ई पुरस्कार उनखर हिंदी कविता संग्रह टोकरी में दिवन थोरी गाथा 2014 लेल भेटायल। दिनकर आउ अरुण कमल के बाद अनामिका तेसर साहित्यकार हथन जिनकरा बिहार से साहित्य अकादमी पुरस्कार हिंदी में भेटायल है। गया के हुसैनुल हक के उर्दू साहित्य में उनखर उपन्यास अमावस में ख्वाब लेल भेटायल साहित्य अकादमी पुरस्कार। बिहारी रचनाकार सभे के पुरस्कार भेटाए पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रसन्नता जाहिर कैलका है। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के अस्पताल से छुट्टी दे देवल गेल। उ व्हील चेयर पर अस्पताल से बाहरे निकललन। कल रालोसप्पा के जदयू में हो सके है विलय। रालोसप्पा के कैकन नेता कल हे राजद में शामिल हो गेलन। लोक शिकायत निवारण कानून में किशनगंज टॉप पर रहल तब पश्चिम बंगाल सबला पीछे रहल। स्टेट के रिजल्ट घोषित कर देवल गेल है। 12 विषय में 24,599 सफल घोषित कैल गेलन है। ऐसा अनुमान है कि सभे के नियोजन हो जाए। 3 विषय उर्दू, संस्कृत और विज्ञान के रिजल्ट मई के पहला हफ्ता में घोषित करल जाए। अब कॉमर्स के भी लइकन इंजीनियरिंग में अपन नामांकन करवा सका था। दारू ढोवे वालन जब्त वाहन के अब सरकारी कार्यालय में प्रयोग करल जाए। एगो विशाल क्षुद्रग्रह जेकरा वैज्ञानिक सभे 2001 F032 नाम देलन है, 21 मार्च के पृथ्वी भीर से गुजरत। नाइजीरिया के एगो स्कूल से 30 गो लइकन के अपहरण कर लेवल गेल है। पाकिस्तान के उच्च सदन में पहिल बेर पहुंचलन पगड़ीधारी सिख सांसद गुरदीप सिंह। कैसेट टेप के आविष्कार करे वाला लेऊ ओटेंसन के 94 बच्छर के उम्र में निधन हो गेलक। पाकिस्तान टिकटॉक के बदौलत असलील द्वारा लगौलक ओकरा पर प्रतिबंध। गया के डीएम अभिषेक सिंह कोरोना के दूसरका डोज जयप्रकाश नारायण अस्पताल में जाके लेलन। गुरुआ प्रखंड के बिरहिमा गांव में 2 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन कैल गेल। गया बागेश्वरी गुमटी पर ओवर ब्रिज लेल कार्य स्थल के निरीक्षण कैल गेल। महाशिवरात्रि पर लगल फतेहपुर में संडेश्वर धाम मेला 3 दिन तक चलत। और अब कुछ खेल के समाचार। बथानी प्रखंड के टिभासिन पहाड़ी पर दंगल प्रतियोगिता के आयोजन करल गेल, जकरा में राजगीर के बबलू पहलवान के पहला, राजगीर के अजय पहलवान के दूसरा और वजीरगंज के राहुल यादव के तीसरा स्थान भेटायल। पहिलका T20 match में इंग्लैंड भारत के 8 विकेट से हरा देलक। भारत के तरफ से श्रेयस अय्यर अर्धशतक लगौलन। मिताली राज रचलन इतिहास, 10,000 रन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में बनावे वाली उ पहिल भारतीय महिला क्रिकेटर बन गेलन। हीरो इंडियन फुटबॉल के फाइनल आज मुंबई सिटी एफसी और एटीके मोहन बगान के बीच खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज एकदम से बिगड़ गेलक है। आसमान में बदरी है, गरज के साथ जहां तहां छींटा पड़ल, कहूं कहूं पत्थर भी बरसल। ऐसा मौसम आज भी रहे के उम्मीद है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।